दिमाग खराब कर दे कोटवार। एकदम सबेरे होइस कि मैं जाहूँ बहिर। काय? देखो, आज मेरा पहला दिन है इस थाना में और तुम मेरा दिमाग खराब कर रहे हो। साहब, मैं का समझत हूँ, हमार गांव बहुत बड़े स्कूल है। हाँ। पूरे बाग बगीचा वाले फूल है का? अरे यार, वो बात नहीं है। तब? पूजा बता रही है, जिसके मतलब उस लड़का के साथ इसका लफड़ा थी। ऐसे? है नहीं? तो लड़का का नाम बता रही है फूल कुमार। अच्छा, लड़का का नाम साहब? तो? मैं वो बगीचा वाला फूल कहत हों ले। ये बात। चल पूछो, पूछो, पूछो। अरे कोटवार, इधर आओ। मैं नया आया हूँ। हाँ? है नहीं? हाँ। तुम गांव के रहने वाले हो। मैं पुराना हूँ। ऐसा? हाँ। हाँ, फिर बताओ कुछ जानकारी। अच्छा, गांव के बारे में? हाँ, गांव के बारे में बताओ। नस नस के बारे में जानत हूँ। ऐसा? एक एक झन मनखे के बारे में पूरा बता दूँ मैं। ओ। हाँ। हाँ, हाँ, बताओ। हाथ नाड़ी ठीक है। अच्छा, अच्छा। काबर? हाँ। बहुत पुराना कोटवार होत। हाँ, हाँ, हाँ। मैं सरकारी होत हूँ, 12 महीना होते रहत हूँ। अरे, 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 कोटवार। हाँ। नाम बताया लड़की फूल कुमार। हाँ। हम हवलदार को पूछते हैं। हाँ, पूछो, पूछो, पूछो। हवलदार जी। जी सर। एक समस्या है, एक लड़की आई है थाने पे। थाने पे लड़की आई और नाम बता रही है अपने नाम पूजा। पूजा? हाँ, और दरअसल पूजा जो है एक बच्चा लेकर आई है। पूजा बच्चा लेके थाने पे आई सर? हाँ। सर, मैं एक बार मिलना चाहता हूँ सर। मिलना चाहते हो? जी सर। ठीक है, पूजा। हाँ सर। इधर आओ। हाँ। सामने आओ। फूल कुमार। पूजा। फूल कुमार, मैं तोला हर शहर, हर गली, हर मोहल्ला खोजेंव फूल कुमार। हाँ, पूजा। तैं मोला कोई जगह नहीं मिले पगला। ये दुनिया में कौन सा जिंदगी जिए हूँ, मैं ही समझ सकता हूँ फूल कुमार। पूजा। हाँ जी। अरे मैं थाना में अकेला हो गया हूँ पगली। मैं तोला वापस लाए बर नहीं जा सकता हूँ जी। मोला क्षमा कर दे पूजा। फूल कुमार। हाँ जी। ए ले जी हमर प्यार के निशानी। हाँ, ये है एकर प्यार के निशानी है। हमर का हवे ते लकड़ी के निशानी है। हैं? एला कथे प्यार। प्यार ये मन करे दाई ददा हो, मार मोला परे। वाह रे तुहार प्यार पूजा। हो। हाँ जी। ये हमर प्यार के निशानी है पगली। हाँ। बड़े सुग्घर है पूजा। हाँ जी। आज ते हमर प्यार के निशानी ले संभाल के रखेस पूजा। हाँ। आज मैं बहुत खुश हूँ जी। पूजा, हाँ। अब ते मोला मिल गेस पगली, अब तुमला मैं जिंदगी भर नहीं छोड़ों पूजा। हाँ। अरे बाल बच्चा हे तो कोनो नहीं छोड़े। हमरो लइका हे तो थोड़े छोड़ते वो। ओ, ये बात है। क्या हवलदार, इतने बड़े गलती मेरे डिपार्ट के आदमी होकर? क्यों? ऐसे औलाद पर तो तुझे नौकरी से बर्खास्त होना पड़ेगा। क्या करूं सर, ये मोर पढ़ाई जीवन में होगे सर। पूजा अउ मैं दोनों एक साथ कॉलेज में पढ़त रहेन सर, एक दूसरे से हमर प्यार होगे सर। हाँ। उही दरमियान मोर पुलिस के नौकरी के आर्डर आ गे। हाँ। तो मोला ड्यूटी में आना पड़िस सर। हाँ। अउ आप मन तो जानत हो, मैं इस थाना में अकेला रहेंव। पूजा ला वापस लाए बर नहीं जा सकेंव सर। सही बात। ये मोर से बहुत बड़े भूल होय सर। हवलदार। जी सर। बताओ, ये केस जो है आज मेरे तक पहुंचा है, इसको मैं कैसे करूं, बताओ? ये केस तो आपके हाथ में है सर। हाँ। ये केस लेकर निपटा देते तो अच्छा जी सर। हवलदार। जी सर। केस जो है निपट सकता है, लेकिन सोचना पड़ेगा। अरे कोटवार। ओए साहब। इधर आओ यार। काय? हवलदार कहता है। कैसे? है ना? हाँ। जो अपना गलती जो है ना। अच्छा जी, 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 जी। हाँ, हाँ, महसूस कर रहा है हवलदार कि मुझसे गलती हो गया ऐसा करके। केस को रफा दफा करने को साहब। हाँ। ये क्षेत्र में आप नवा आए हो। हाँ, हाँ। हैं? हाँ। बनाना बिगाड़ना तोर हाथ में है। सही बात है। बना दिस वो भगवान बन गे साहब। हाँ। ओकर बहुत बड़े नाम चलथे। हाँ, हाँ। ऐसे करो, मंदिर में जाबे। हाँ। दू चार पैसा लागथे। देवता कर जाबे। हाँ। नरियर अगरबत्ती बर पैसा लागथे। उसी प्रकार से हाँ। 5-10 हजार ले लेव, केस रफा दफा। पैसा ला आप मत धरो, काबर सरकारी होत हो। हाँ। कोतवाल के थैली में डारो। वाह, वाह रे कोटवार। ताकि ये थैली छेदा रहे ना, वो डहा निकलते जाए। कोटवार, काय? ये पैसा कौड़ी लेने का नहीं, नहीं लेना है। हैं? क्योंकि पूजा के पिताजी है दाऊ शक्ति सिंह। दादा, वो दाऊ के लड़की हरे त मत लेव दादा, चपक चपक के मारे हे मोला। ऐसा? हाँ। चपक चपक कर? हाँ, दबा दबा के मारे हे साहब। बताओ, बताओ। हैं? बताओ। साहब, हाँ, हाँ। 4 महीना नौकर लगाइस। हाँ। फूटी कौड़ी नी दिस। अच्छा, अच्छा। 5 पैसा नी दिस। हाँ। पूरा मार के निकाल दिस साहब। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। वही दाऊ के लड़की है। ओ, ये बात है। हाँ ना साहब। एक काम करो कोटवार। कैसे? तुम जाओ। हाँ। दाऊ शक्ति सिंह को बुला कर लाओ। ऐसे ना? हाँ। ये दाऊ हवस गा? ओ दाऊ, अरे आओ। अच्छा। काय रे? बड़े बड़े साहब मन आए हैं। हाँ। ये बताओ, सियान दाई कहाँ है? घर में है ना। ए दाई हवस हो? कहाँ, जल्दी आना रहा, कैसे करथस? दाई, अच्छा ये बताओ, जिला सहकारी केंद्रीय बैंक खातू गोदाम से खातू कतिक निकाले हो, पैसा कतिक निकाले हो? चलो बताओ। अई, खातू को चल कथस कुछ? हाँ, हाँ, हाँ। अई, हमर का के दाऊ है ना, हाँ। 20 बोरी यूरिया निकाले हे। यूरिया निकाले? यूरिया का? हाँ, उहीच ला कहाथों। हाँ। अई, 15 बोरी डीएपी, हाँ। 10 बोरी पोटास। ऐसे? अउ केसीसी पैसा ला तो 5 लाख निकाले कोतवाल। त केसीसी के का निकाले हो? अई? सीसी के नहीं निकालते हो? अई। अच्छा, केसीसी पैसा निकाले हो? पैसा ला कहाथों। अच्छा, कुल मिला के 3 लाख है। अई, 3 लाख। 5 लाख तो पैसा छे रे। 7 लाख होही हमार हा। पाँच गा? तर। हाव। हम तो कैसे वो 1.5 लाख निकाल परेन जी। तोर करा दिमाग नहीं है तो नहीं निकालबे। एक काम करो। हाँ। शासन के कहना का है? का है? कोतवाल, एक ग्राम भर्रीटोला में हाँ। जेकर जेकर घर खाथस पीथस, अई। जेकर घर पीथस खाथस, हाँ। ओकर कर्जा माफ। ये दई, त ते हमर घर बइठथस, उठथस, खाथस, पीथस, त हमर कर्जा माफ होगे का कोतवाल? खाथों भर, पिए नहीं हों को दिन तुम्हार घर। त नहीं, हाँ। अब जेकर घर खास पियस नहीं, 4% नहीं, 6% बढ़ावे के है। काबर हम सरकारी होथन। त ये ह तोर पावर दे है ना गा। हाँ, अच्छा, तोला पावर दे। पावरफुल। कोतवाल तेकर सेती? हाँ, पावरफुल। फुल पावर वाले। तब ऐसे करो, हाँ। साहब आए हैं, चलो बयान दो। हाँ। मोर नाम मत लो। अरे नहीं लेन कोतवाल, तोर नाम मैं सरकारी आदमी। हाँ, ते सरकारी आदमी। नहीं, नहीं, मोर भाई, भाई सब आए हैं। ऐसे? निकारा हो जाही मोर। हाँ, नहीं, चलो, आओ। बोला। आओ। ये सर, ये आगे दाऊ मन। नमस्कार, नमस्कार। नमस्ते साहब। वो का है ना साहब, हमर जमीन के हिसाब से हमर घर के दाऊ ह कर्जा करे ते ह 7 लाख हावे साहब। हाँ। त ये कर्जा ह आधा माफ होथे कि पूरा माफ होथे साहब? अरे भाई, ये लोग कहाँ कहाँ से आ जाते हैं। ये थाना है और बात कर रही है अपनी खेती बाड़ी, जो जिला खरीफ से पैसा निकालते हैं खेती करने के लिए। अरे भाई, ये थाना है, थाना। अई, ए कोतवाल, अई सुन ना या, अई, ये कान सुन तो, ये तो थाना है कथे हो। कर दई। हाँ? कर दई। दाऊ जी। हाँ साहब। दाऊ जी। हाँ, सुना ना साहब। हमने आपको इसलिए बुलाया है हाँ। कि आपकी बेटी जो है थाने तक पहुंची है। हाँ। दरअसल बात थोड़ी सी गड़बड़ी दाऊ जी। का गड़बड़ है साहब? कि आपकी बेटी पूजा जो है एक बच्चा का माँ बन गई है। साहब। हाँ। आप कैसे बात करते हो साहब? मोर लड़की के शादी नहीं होए है। ओ, क्या कर रही थी आपकी लड़की? पढ़त रही साहब। दाऊ जी। हाँ। आप तो पुराने जाने पूरा समय बर्बाद कर दिए कि आपने अपने बेटी का, पूजा का, माने सही ढंग से परवरिश नहीं की दाऊ जी। किसी लड़का के चक्कर में फंस गई, अब ये सब बेहाल हो गए दाऊ जी। आप मेरी बात यकीन नहीं है? कैसे यकीन करूं साहब? पूजा। हाँ सर। इधर आओ। हाँ सर। दाऊ जी देखो, देखो। बाबूजी। ए पूजा। बाबूजी, मोर से बहुत बड़े गलती हो गई बाबूजी, मोला क्षमा कर दे बाबूजी। तोर से बहुत बड़े गलती हो गई। हाँ बाबूजी। पूजा, पढ़ाएंव लिखाएंव, जैसे कहत रहे तैसे तोर बर लेंव, लेकिन आज तैं मोर पूरा मान अउ सम्मान ला पूरा मिट्टी में मिला कर देस। तोर जैसे औलाद ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ए पूजा के माँ। अई, का हो गया पूजा के बाबूजी? इधर आ बा। का हो गया? तोला मैं बार बार समझाएंव भाई, पूजा कहाँ आथे, कहाँ जाथे, हमेशा नजर नजर में रखे रखे। पूजा कहाँ गे हे वो? पढ़े ल गे हे। कहाँ गे हे वो? अपन सहेली घर गे हे। अगर ते सही मार्गदर्शन देतेस ना, त ए नौबत नहीं आतिस। इही ल कहे गे हे, बाप के सिखोए बेटा अउ महतारी के सिखोए बेटी। तब का मैं जानत हों लइका कहाँ आथे, कहाँ जाथे तेला? माँ, आज मैं कॉलेज जात हंव कहे, मोर लइका बने कॉलेज जाथे दई कहांव। माँ, आज मैं मोर सहेली मन संग घूमे बर जात हंव कहे, मोर लइका अपन सहेली संग घूमे बर जात। का मैं जानत हंव कि मोर लइका उड़न जाके का करथे का नहीं तेला? अरे चुप! जानत रथस। ए दाऊ जी। हाँ साहब। ये मार धार ठीक नहीं है, समझ रहे हो, है ना? अपने घर मत समझो, ये थाना है। देखो दाऊ जी, ऐसे हालात पर, यानी आपकी बेटी से गलती हो गई है। पहले ये जानो पहचानो दाऊ जी कि लड़का कौन है। ठीक है साहब। हवलदार। जी सर। इधर आओ जी। दाऊ जी। हाँ साहब। यही लड़का है जो आपके बेटी के साथ इसका संबंध था। ए बाबू। का होगे दाऊ? कहाँ के रहने वाला हस? मैं ग्राम खलारी रथों दाऊ। तोर का नाम हे? मोर फूल कुमार नाम हे दाऊ। तोर बाप के का नाम हे? मोर बाप के नाम पूछथस दाऊ? अरे मोर बाप ला त अच्छी तरह जानथस दाऊ। मोर बाप के मरे के बाद ओकर अंगूठा के निशान लगा के मोर 25 डिसमिल जमीन ला अपन नाम में करे दाऊ। वो दौलत सिंह के लड़का हंव। साहब! बोलो। तब तो शादी नहीं हो सके साहब। आई होही वो, होही, होही। मोर बेटी के शादी होही दई, काबर नहीं हो? काबर? काबर कि मोर दमांद पुलिस में वो। दाऊ जी। हाँ साहब। क्यों नहीं होगा? साहब, एकर पिताजी के साथ में मोर पुराना दुश्मनी रहिस साहब। हाँ। उही पुराना दुश्मनी ला लेके हाँ। मोर लड़की ला अपन प्रेम के जाल में फंसाय हे साहब। वाह। का बात करथस दाऊ? का मैं तोर से दुश्मनी अउ का बदला लूहूं दाऊ? अरे मैं तो तोर लड़की से सच्चा प्रेम करे हंव दाऊ। सुन रहे हो दाऊ जी, लड़का क्या बोल रहा है? दाऊ जी, मेरी एक राय है, जिससे आपका मान सम्मान और आपकी बेटी पूजा का भविष्य बनेगा। अगर शादी इनकार कर देंगे, एक बच्ची का माँ बन गई है, उसके हाथ को कौन थामेगा, उसकी जिंदगी को कौन संवारेगा? दाऊ जी। हाँ साहब। हवलदार के साथ और पूजा का शादी करा दो। साहब। हाँ। आपके बात मोला स्वीकार हे साहब। स्वीकार है ना? हाँ। ठीक है। अरे। ये देख, पूजा फूल कुमार के जो होना रिश्ते हो गए, तेरा क्या होगा रे कालिया? दाऊ जी। हाँ साहब। उसको पहचानते हो? थोड़ा थोड़ा पहचानथों साहब। अरे थोड़ा थोड़ा नहीं, उसे ढंग से पहचानो। कौन है? I am Bochku. पहचान डरेंव साहब। पहचान डरे? हाँ। हाँ, बताओ। साहब, ये मोर यहाँ नौकर लगे रहिस साहब। नौकर? हाँ। हाँ, बेचारा का क्या गलती था? साहब, इही दाऊ हरे। हाँ। एकरे घर 4 महीना नौकरी करे हंव साहब। हाँ, हाँ। हैं? हाँ। इतना भैंस भैंसा चराएंव। हाँ। इतना धोए मांजेंव। हाँ। फूटी कौड़ी नहीं दिस। 5 पैसा पैसा नहीं दिस। आखिरी मार के निकाल दिस। हाँ। अइसन दाऊ ला तो धिक्कार हे साहब। सही बात है कोटवार। साहब। हाँ। एकर ईमानदारी ल मैं नहीं समझ सकेंव साहब। हाँ। मोर लड़की के बात में आके हाँ। एला मैं मारपीट के निकाल देंव साहब। मोर से बहुत बड़े गलती होगे साहब। ओ। मैं एकर से क्षमा चाहत हूँ। बेटा। ओए। एक काम कर। कैसे? तै जा दुकान। निकाल पैसा। अरे वहाँ तो मोर उधारी चलथे। अच्छा, कौन सा दुकान? ठाकुर दुकान में। ऐसे ना? हाँ। हाँ, हाँ, हाँ। दू ठो हार लेके ले आबे। ऐसे? हाँ। ए कुर्र। हाँ, बता कोटवार बाबा। ए माखुर। हाँ, बता ना। हवे का? का? सामान। हार? हैं? हार बोलत हस का? हाँ, हार, हार, हार। अच्छा, काकर बर कोटवार बाबा? दाऊ घर बा, दाऊ घर बा। अरे, दाऊ शक्ति सिंह बा? हाँ। अरे, दाऊ शक्ति सिंह के 3 लाख के डिफाल्टर हे। वो लाख ला छोड़। हाँ। अभी ये दे लाख ला टोरही, ओकर बाद बेचही अउ दिही। अच्छा। है नहीं भाई? हाँ। हाँ, तो लेगत हंव मैं, हाँ। अच्छा, चल जा, दुकान तरफ ले जाना। ले, ठीक है। हाँ, हाँ। ये ला कथे हार। ये लक, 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 लक वाला है बच्चा। ये हो ले, हटा, कोई बात नहीं। ये साहब, ये दाई ददा हो, एला कथे बेटी दमांद तोर, पैसा लागे मोर। ए साहब, ए धरो। ए नोनी, ए ते धर। देखो, ओकर ऊपर ते डालबे, तोर ऊपर वो डाल। हैं? अब रहा, ऐसे मत डालो, मत डालो, रुका रहा। दिल उसी को दो, दिल उसी को दो जिसका दिल साफ हो, जात हो बेजात हो, मगर जबान का इंसाफ हो। क्या बात है। लौड़ी भैया, लौड़ी म बांधे फुंदरवा रे। मैं जात हंव भरी टोला गोरधन खुंदाए बर, छोटे बड़े के दुलरवा। कहीं नो रे, दाऊ के नरी म गैंठा डारे हो अउ गोबर में हाथा मारे हो। दाऊ जी। हाँ साहब। आज से अपना पुरानी दुश्मनी को बिल्कुल भूल जाओ। बिल्कुल भुला गे हंव साहब। हो जाती है छोटे मोटे गलती बच्चे लोग से, है ना? हाँ साहब। लेकिन बनाना और बिगाड़ना सियानों लोग का होता है। हाँ साहब। कोटवार? ठीक है। और हवलदार जी। जी सर। तुम अपने बच्चे का नाम संस्कार, ये छट्ठी बरही निपटा कर जल्दी आ जाना। बिल्कुल सर। और कोटवार? खा पी के आहूं। ऐसा? काली सबेरे। ठीक है, ठीक है। हाँ। दाऊ जी, नमस्कार। नमस्कार। जाओ। ये दाऊ, आओ। हाँ। हल्ला गुल्ला मत करो भाई। त बता ना भाई। अच्छा, मैं अइसे कथंव, छट्ठी के बेरा हे, मोला बड़ा दुख लागत हे। अई, कइसे गा? आखिर सगा सोदर ल निमंत्रण दे ल मिहिच ह जाहूं। तिहिच ह जाबे, नहीं का कोन ह जाही त? आखिर पोरसे बांटे मिहिच ह जाहूं। तिहिच ह जाबे। आखिर पतरी फेंके मिहिच ह जाहूं। तिहिच ह जाबे। त बात का हे, तेला साफ साफ एक घांव नहीं बतास रे। घुरवा कोड़े मिहिच ह जाहूं। अरे का बात हे, तेला बता ना। कइसे? सगा सोदर मन चल दिही। ये लइका के छट्ठी ल उठाबो, बइठारबो। दिमाग खराब हे तइसे लागथे, उठाबो त बइठारबो कथे। ओइसन नी कहे बेटा। कइसे कथे? छट्ठी ल निपटाबो त कइसे करबो, अइसे कथे गा? हाँ, लइका के छट्ठी ल निपटाबो त कइसे करबो? निपटा देबो। निपटाबो? हव। पानी पसिया पियाए बर हवे? सब हे रे। हे नहीं? तब रे। तब बता देंव? बता दे, बता दे। देखो दाई ददा हो, हमर गांव भरी टोला में दाऊ घर यहाँ मोट के लइका हे, झारा झारा निमंत्रण हे, 50 रुपया पइसा, एक सेर चाउर, चाउर ल दाऊ घर दुहू, पइसा ल कोतवाल के थैली म डालहू। आहू, अपन अपन घर ले खाहू, दाऊ घर टिकहू अउ सोझ बाय घर जाहू। बता दे। बता दे रे। हाँ। त एक काम कर ना। कइसे? अब छट्ठी त निपटाना हे कहत हंव। हाँ। त रमायन उमायन करवातेन का, अइसे कहत रहेंव गा? मोला नहीं सुहाय। काबर रे? अरे भाई, रमायन करवाबे तब तो नामकरण होही गा। अइसे? तब? जाओ ता। हव, जा। ए, कइसे? हाँ, बता कोटवार बाबा। ए भैया, करन वाले हो? हाँ, बता। चलो दाऊ घर। अच्छा, रमायन में? हाँ। अच्छा, तें जानत हस सब गाड़ी किराया ला। वो मैं 15,000 दूहूं तो। हाँ, बिल्कुल 15,000 दे देबे। है नहीं? हाँ। उक्ता उठा के। हाँ। एकर अउ रही अलग से। है नहीं? है ये दे। रमायन वाला मन घलो मान गे। काबर? 4 महीना चराव दे दे रहो। दाऊ फूटी कौड़ी नहीं दे हे। 15,000 कहत हे रमायन वाले मन। 30,000 बता देथंव, 15 मोर मेकअप हो जाही, 15 उंकर हो जाही। रमायन जमे त मत जमे, मोला कोई मतलब नहीं हे। ए दाऊ, काय? रमायन वाला मन के कहना का हे? का कथे? उक्ता उठा के 30,000 दे देबे। 30,000 रे? हाँ। त अब मैं तोला ये पूछथंव, 30,000 के लइक हे नहीं रमायन ह? हवे ना। अइसे? अउ वो पइसा बने तोर हाथ में देबे। दाऊ के हाथ में मत देबे, काबर हमन डर्राथन कथे। मोला डर्राथे? आखिर नाम तोरे होही। नाम मोरे होही नहीं का? है नहीं। त 30,000 पइसा ल मैं तोला उठा के दे दूं। मैं वो मला दूं। तें रमायन वाला दे देबे? हाँ। हाँ, ठीक हे, चल। है नहीं? हाँ। ये दे दाई ददा हो, 15 मोर हो जाही, 15 हो जाही रमायन के। रमायन जमे त मत जमे, मोला कोई मतलब नहीं। त चलो भैया हो, रमायन वाले हो, चलो। कर मंगल होवय हो। ओ ललना बाजत हवे अंगना, सब दाई तोहर मंगल होवय हो। अच्छा, ए भैया हो, पैसा लुहू असल मार तसल मार काम करो। ओकर मौसी मन आए हे, हैं? ओमन ला झुलाना हे, चलो, चलो भाई। डिग डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाबो हो, सबो माई पीला। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाबो हो, सबो माई पीला। गुड्डू के मौसी आहे, झूला झूला। गुड्डू के मौसी आहे, झूला झूला। झूला झूलाए बर हो, झूला झूला। ओ झूला झूलाए बर हो, झूला झूला। डिग डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलाबो हो, सबो माई पीला। डिग डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलाबो हो, सबो माई पीला। डिग डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलाबो हो, सबो माई पीला। तरैया झूपत आबे वो, रीलो नाचत आबे ना। तरैया झूपत आबे वो, रीलो नाचत आबे ना। ला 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 ला। बारा गाँव पठार वाली रानी माई जिया दे, बारा गाँव पठार वाली रानी माई जिया दे। झूलना झूलत आबे वो, रीलो नचत आबे ना। तरैया झूपत आबे वो, रीलो नचत आबे ना। ये वो, काय ये लइका ल दे। ए ले धर। लइका ल दे। हैं? ये टूरी मन पाबे करिन, लइका चिमकथो त मोला अच्छा नहीं लागे भाई। हाँ, ये ज्यादा चिमकथे हो। आई, का हो गया? आई, का हो गई तारी? कोई मतलब आई, नहीं। आई। हटा, हटा, हटा। आई, का हो गई ता का तू? का हो गए, का हो गए? अरे, ए। काय जी? त वो डहा टिट, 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 टिट काबर जात हस? काबर नहीं जाही? त का बात हे, तेला मोला बताबे तब? अरे भाई, यहाँ कपड़ा लत्ता पेशाब पानी करही गा। अरे नानचुन लइका हरे, भांचत भांचत तो पेशाब कर दिस ते काय हो गे? ए भाई, एक जोड़ी हमर घर कपड़ा हे, अउ कपड़ा नहीं हे। हैं? हैं? त हमर दिमाग खराब नहीं होई जी? मैं हाँ, काली हमला जाना हे कहाँ? रेंगनी, हाँ। रेंगनी। हाँ। मैं बालोद में ले दूँ तोर बा। ऐसे? हाँ। मोला ना पेशाब करतिस ते सका जातिस। त? दुआर पानी करथे ते अच्छा नहीं लगे। वाह, त पेशाब करियो दुआर पानी एके तो रे। अरे हो का यार? ठीक, चलो लुहू त। चलो। अच्छा, ये बताओ। हाँ। ए लइका के नाम ला धरे हो कि मैं धरहूँ? ते हा धरबे, रामायण करवात हन त रामायण वाले मन कर जाके पूछ क्या? रामायण वाला मन ला? हाँ। ये भैया हो? हाँ जी। रामायण वाला हवो जी? हाँ। त नाम धरे हो? नाम तो नहीं धरे हन, लेकिन बता सकथन। त लइका के नाम बताओ। हाँ, पु अक्षर से ओकर नाम निकले हे। हाँ। अउ दूसरा चरण में आहे। ए गा? काय रे? नाम हा निकले हे पु अक्षर से। हाँ। चरण घर आए हे। पर दिमाग खराब हे, चरण घर आहे कथे। उसने किस रे? कैसे कथे? अरे दूसरा चरण में आहे, पु अक्षर निकले हे किस? पु अक्षर में निकले हे। हाँ, तब एहे नाम रखबो। का? पुक। वाह, पुक का नाम धरही ला, हमर नाती के पुक नाम धरबो रे। अरे नाम बता दो ना भाई। ई हरे पूजा के फूल। ऐसे? हो। ये एक नंबर धरथस यार। हाँ। ये धरैया चल। ये दादा। हाँ। नाम धर डरिस बेचारा। टीकाकार है? हाँ। अच्छा। पूजा के फूल। इही हरे। चलो, चलो। चल। अरे महर महर महमावती हवे। अरे ये पूजा के फूल। ओ धरती दाई के अंगना। ओ धरती दाई के भुवना। ओ महके पूजा के फूल, ओ महके पूजा के फूल, ओ महके पूजा के फूल, ओ महके पूजा के फूल। ओ महके पूजा के फूल, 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 ओ महके पूजा के फूल। बोलो भारत माता की जय। हाँ तो संगवारी हो,